यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि व अन्तरिक्षे सर्वेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सक्कच्च शृण्वन्तु भाषितम् तस्माहि भूतानि सामीत सभ्ये मित्तं करोत मानुष्यापजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये बलिं तस्माहि निरक्षत अपमत्ता यत्किञ्चिवित्तं विद्वा पुरं वा सत्येषु वायं रत्नं पनीतं ननो समन्नति तथागतेन इदम्पि बुद्धिरतनं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धिरोतु खयं विरागम् अमृतं पनीतम् यदज्जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समद्धि किञ्चि इदम्पि धम्मे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धिरोतु यं बुद्धसिद्धो परिवर्तयि शुचिं समाधिमानन्तरिकञ्जमाहो समाधिना तेन समो न विच्यति इदम्पि धम्मे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धिरोतु ये पुग्गला अट्ठशतं पसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिनानि महत्फलानि इदम्पि संघे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धिरोतु ये सुप्रयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्ता अमृतं विगैः लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदम्पि संघे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धिरोतु यतीन्द्रखिलो पटविंसितोऽस्या चतुर्विवातेभिः असम्प्रकम्प्यो तथोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अवेच्छ पश्यति इदम्पि संघे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धिरोतु ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति भुसत्वमत्ता न ते भवन्नट्टमन्नादयन्ति इदम्पि संघे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धिरोतु सहावस्रदर्शन सम्प्रदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितं च शीलब्धं वापि यदद्धि किञ्चित् चतुर्पाये च विद्वमुद्रो चाभिधानानि अभग्गो गातुम् इदम्पि संघे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धिरोतु किञ्चापि शोकं मं करोति पापकम् कायेन वाचा बुद्धचेतसा वा अभग्गो सोतस्य पटिच्छादाय अभग्गता नित्यपदस्य बुद्धा इदम्पि संघे रत्नं पनीतं
सच्चेन सुवद्धि होतु वनप्पगुम्बे यथा कुस्सितग्गे गिम्हानमासे पटमस्मिन् गिम्हे ततोपबन्धं वरं अदेशयि निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरतनं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु वरो वरन्यो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेशयि इदम्पि बुद्धेरतनं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु क्षीणं पुराणं नवन्नद्धि सम्भवं विरक्तचित्ता आयतिके भवस्मि ते क्षीणबीजा अविरोलिच्छन्दा निबन्ति धीरा यथायं पदीपो इदम्पि सङ्घे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि व अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि व अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि व अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं सङ्घं नमस्साम सुवद्धि होतु।